इन्द्रमहं वणिजं चोदयामि सनयेतो पुरयेतानो अस्तु नुदन्नरातिं परिपन्थिनं मृगं स ईशानो धनद अस्तु मह्यं ये पन्थानो बहवो देवयाना अन्तराद्या वा पृथिवी सञ्चरन्ति ते माजुषन्तां पयसा घृतेन यथा क्रीत्वा धनमहराणि यद्मेन आग्नयिच्छमानो घृतेन जुहोमि हव्यं तरसे बलाय यावदेशे ब्रह्मणा वन्दमान इमां धियं शतसेयाय देवीम् इमामग्ने शरणिं मे मृषो नो यमध्वा नमगामदूरं शुनं नो अस्तु प्रपणो विक्रयश्च प्रतिपणः फलिनं मा कृणोतु इदं हव्यं संविदानो जोषेथां शुनं नो अस्तु चरितमुत्थितं च येन धनेन प्रपणं चरामि धनेन देवा धनं यच्छमानः तस्मिन्मयेन्द्र रुचिमादधात प्रजापतिः सविता सोमो अग्निः उपत्वा नमसा वयं होतर्वैश्वानरस्तु महा स नः प्रजा स्वात्मसु गोषु प्राणेषु जागृहि विश्वाहा ते सदमिद्भरेमाश्वा एव तिष्ठते जातवेदः रायस्पोषेण समिषा मदन्तो माते अग्ने प्रतिवेशारिषाम।